हमन के यार बचपन के यारी यार छुट्टियों बमुआले हमन के पाए बार पाए यार छुट्टियों बमुआले हमन एगो आगे ले लो यार छुट्टियों बमुआले एगो बैक में ले लो यार छुट्टियों बमुआले एगो डाउन में ले लो यार छुट्टियों बमुआले एगो अप में ले लो यार छुट्टियों बमुआले अब धीरे धीरे 7 फीट बालू लेके डोरी के झाड़ से निकलो भिखारी चौक गांधी चौक भरत मिलाप चौक ब्रह्मपुर ढाला टेकनवास खोपा दाऊदपुर एकमा रसूलपुर जैनवा दारौदा पजरुखी यह चाप ढाला हो